जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। राजनांदगांव म छुईखदान क्षेत्र के ग्राम पंचायत बुंदेली म बने अवैध कॉम्प्लेक्स निर्माण के लगातार शिकायत के बाद भी पंचायत पदाधिकारी के ऊपर अभी तक कोनो कार्रवाई नइ होवत दिखत हे, जेला देख के ग्रामीण अउ भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन छुईखदान मंडल के नेतृत्व म जनपद पंचायत सीईओ ला ज्ञापन दिहिन। संग म 10 दिन म कोई कार्रवाई नइ करे जाय म वृहद आंदोलन करे जाय के बात कहिस। मुख्यमंत्री, पंचायत मंत्री के पुतला दहन अउ कुकुरमुड़ा चौक म चक्का जाम के चेतावनी घलो दिए गइस। ए मौका म मुख्य रूप से हेमंत शर्मा, प्रेम नारायण चंद्राकर, खम्भन ताम्रकार, प्रकाश जंघेल संग अन्य पदाधिकारी, कार्यकर्ता अउ ग्रामवासी मन उपस्थित रहिन। नहीं सर, पूर्व की घटना है, लेकिन जनपद पंचायत छुईखदान का सीईओ इतना जानता है कि वहाँ ये वो अवैध निर्माण को बढ़ावा दे रहे हैं। आपको मालूम है, उसका ना आपने लेआउट दिया है, ना उसका टीएस हुआ है, ना एस्टिमेट बना है।